जैसे थोड़ी देर पहले एक चर्चा करी थी, पारवा धुनों का जिक्र करे थे। पारवा एक प्रकार से नहीं मन्नै लिख राखी, शायद आठ प्रकार लिख राखी। आठों प्रकार बताओ। आठ प्रकार पारवा है। एक नंदलाल जी ने पारवा में, नंदलाल जी ने वो लगा रखा है। मेरे को सबसे मीठी वो ही लगती है। बाकी सारी पारवा है, वो भी जो थी ना सुल्तान में, जो मैंने बताई थी, हो घोड़े असवार जी, पारवा में ही है वो। सुत पांडों के बैराठ में करने लगे कारगुजारी। सुत पांडों के बैराठ में करने लगे कारगुजारी। सुबह उठ के द्रौपदी राणी झारी भर के ल्यावे पाणी। केसर चंदन घस के स्याणी, मत करती तलक ललाट में पांडवों की प्राण प्यारी। सुत पांडवों के बैराठ में करने लगे कारगुजारी। बल्लभ भीम पकावे रोटा, खा खा माल हो गया मोटा, कुंभक का दिन लाग्या खोटा, गरज उठा दिन 60 में सिरा के मौत पुकारी। पहलवान आली ना, क्या बात है, नंदलाल जी ने ऐसी ऐसी चीज लगा रखी है। आप सुनो ना नंदलाल जी का महाभारत, क्या बात है। राजा धर्म खिलावे बाजी, करे कार मन होके राजी, नकुल सारथी हाँके ताजी, रहे घोड़ां की ठाठ में नित हाँक रहे असवारी। सुत पांडु के बैराठ में करने लगे कारगुजारी। एक उसमें ये भी पारवा में है ये, पारवा में है एक बहुत पुराना, बहुत पुराना, जो हमारे पिताजी और गाया करते। कोई देख लियो चाहे कर करके, अति लोभ करे लाचारी। चाहे देख लियो कोई कर करके, अति लोभ करे लाचारी। सुना था यो भजन भी नहीं सुना? अति लोभ बुरा होता है भाई। सारे तो गा के बताओ तो एक हफ्ते का टाइम लगेगा। क्या है? चाहे देख लियो कोई कर करके, अति लोभ करे लाचारी, तो बता देता हूँ। संस रूपी नाम करके जाति का कहार था, दिल्ली अंदर रहना सहना बड़ा होशियार था। कछुआ मछली पकड़ा करता यो ए रोजगार था, कछुआ मछली पकड़ा करता यो ए रोजगार था। टोटा खोटा भारी होता टूटे फूटे हाल में, पारधी ने जाल गेरा जमना जी के ताल में। कछुआ एक आण फंसा पारधी के जाल में, कछुआ एक आण फंसा पारधी के जाल में। खुश होया हाथ पे धर धर के, फेरी घर की कर ली त्यारी, फेरी घर की कर ली त्यारी, फेरी घर की कर ली त्यारी। देख लियो चाहे कर करके, अति लोभ करे लाचारी। कछुआ था, न्यू विचार करया के तो 5-7 किलो वजन है इसमें, बहुत बढ़िया चीज हाथ लागे। डरता डरता कछुआ बोल्या, कांप रहा अक्षर तक, एक बार मित्र छुट्टी दे दे, जा आऊं घर तक। इतना धन माल ला दूं, खाए जाऊं मर तक, इतना धन माल ला दूं। बोला, रे छुट्टी दे दे, क्यों जानवरां ने मारा, इसा सामान ला दूंगा, 10 पीढ़ी भी कोन कमावणा पड़ेगो। ये मच्छी करके विचार करे, बोला, छोड़ दे, देखी जाएगी, ना हो तो फिर पकड़ ला सुसरा ने। पारधी ने कछुआ फेंक्या पाणी में उछाल करके, जल ही में गोता मारा धीरे धीरे चाल करके। 9 करोड़ी लाल एक लाया था निकाल करके, 9 करोड़ी लाल एक लाया था निकाल करके। 9 करोड़ की लाल नहीं बोला, ले मेरे तो प्राण बख्श। फिर खुश होया हाथ पे धर धर के, भाई लालच हो गया भारी। कोई देख लियो चाहे कर करके, अति लोभ करे लाचारी। लाल लाल को देख के हुई रोशनी सी गात में, न्यू मार के झपट्टा कछुआ पकड़ लिया हाथ में, बोला छोड़ूं नहीं मित्र तन्ने ले चालूंगा साथ में। भाई छोड़ूं कोनी तन्ने मैं साथ ले चालूंगा। पारधी न्यू कहने लगा भेद तो जताए दे, लालों का खजाना मित्र मुझको भी बताए दे। एक जो या लाल वैसी दूसरी भी लाए दे, एक जो ये लाल वैसी दूसरी भी लाए दे। तो टोह लिए जल में तर तर के देखूंगा तेरी हुशियारी, चाहे देख लियो कोई कर कर के अति लोभ करे लाचारी। मगर एक बहुत 9 करोड़ की सै या, तेरे सारा रिश्तेदारियां भी पहुंचा दिए, चाहे इतना धन है इसमें। बोला, एक और ल्या भाई, कोन पार पड़े। विचार कर गया, इसको नहीं लेनी है। पारधी से कछुआ जब कहने लग्या बोल करके, कहूँ ना असत्य सत्य भेद कहूँ खोल करके, या भी लाल दे मन्ने मैं ल्याऊँ दूजी तोल करके, ये भी लाल दे मन्ने। कदे 9 करोड़, कदे 8 आली आ जा, ल्या तोल के ल्याऊंगा, या मन्ने दे। बोले, ल्या तावळो ल्याइए। मार गया वो गोता, सांझी 5 बज गया, अंधेरा होण लग गया। जब तक कछुआ ने देखी बैठे हो सकते, कहाँ गए हो। जमुना जी के कंठारे पे पारधी रहा था रोए, लाल थी अणमोली अपने हाथां से ती दीनी खोए। कछुआ जाता कहने लगा, लेणा एक ना देणा दो, तन्ने एक नहीं लेणी थी, मन्ने दो नहीं देणी थी। कवि चिरंजी लाल कह, डर डर के भाई भली करे बनवारी, कोई देख लियो चाहे कर कर के अति लोभ करे लाचारी। ये पारवां रंग है। और ये चीजें भी बहुत, ये गाने भी लुप्त हो गए इनको। नौजवान के करें इसका गा के, बूढ़ला है, वो तो न्यू जाणे छोरी आ रही होंगी नाचण खातर। छोरा न्यू विचार कर जाए कि लड़की तो आत कोनी, अपने के ल्यावेगा चाल के। ये सौदा होगा नहीं, इनको सुनते भी नहीं। लेकिन हमने संस्कृति को रोक के रखा है हमने। जितने मेरे शिष्य हैं, सारी चीज गाते हैं, ये कि सारी चीज गाते हैं, उनको सबको सिखा रखा है कि संस्कृति को बचाना है तो इसका यो ही तरीका है कि इनको। तो एक प्रकार से नहीं, पारवां मैंने सात आठ प्रकार लिख रखी पारवां के, और कभी भूल भी रहा हूँगा। दो आली। हाँ, दो नहीं, तीन आली। तीन आली। हाँ, एक वो आली ने, हो घोड़े सवार जी चला मैनपाल का जाया। ठीक है। हाँ, वो भी पारवां का बदलाव था। ये भी पारवां है, ये मैंने सरवर नीर में लगा रखी है। अमृतसर दरबार में हुया एक ऋषि का आणा, तेरी हुया एक ऋषि का आणा हो, अमृतसर दरबार में हुया एक ऋषि का आणा। ये पारवां है। जैसा राजा वैसी प्रजा, दुनिया कहती आई जी। अपने अपने ओहदा पे सब बैठे थे बलिदाई जी। सिंहासन पे भूप नीचे जाजम जो बिछाई जी। कोई चिंतन गहन विचार में चले, जिकरा नया रे पुराणा। तेरी हुया एक ऋषि का आणा हो। ये पारवां में ही है। तो अपने बड़े इसको मुखानंद कहते हैं, अपने बड़े तौर तरीके से उन्होंने बना लिए। बाकी सात प्रकार लिख रखी थी और आगे जाऊँ जाएंगे जो जो बताऊँ मैं, ये भी पारवां, ये भी पारवां। ये इन संख्या में कोनी लिख रखी, पारवां एक ही लिखा है, लेकिन इसके रूपक आठ सात रूपक है इसके।